Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 Örgan Jesu. Örgan Jesu. Örgan Jesu. Örgan Jesu. Hoglap Jesu. Hoglap Jesu. Hoglap Jesu. Hoglap Jesu. Maiman Jesu. Maiman Jesu. Stuti Jesu. Stuti Jesu. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा बहिणीनो संत भक्तची परब आम्ही आचरण करतलो या संदर्भाचेर आज आम्ही विशेष रीतीन संत भक्त कशे देवाच्या हाजीरपणांत तांचे जिविताचे पवित्रपण तांणी जोडलें बाबा भयणीनो आमकां एक वेळ वो संत भक्ता बरी देवाच्या हाजीरपणांत आमकां आमी पवित्र करचो आमी संवसारी मनशां संवसाराच्या मेळेपणांत आमी जियेता आनी ह्या मेळेपणांत संवसारी वचूं आमकां लागता आसतना देवा थंय वचूंक आमी अपवित्र जाता पूण बाबा भयणीनो सोम्यान आपल्या आमलेक रक्तान आमकां सगळ्यांक पातकांतले दोन नितळ केल्यात प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. बाबा भयणीनो जेजूच्या आमलीक रक्तान आमची कूड आनी आत्मो ताणें शुद्ध केला आमकां ताणें पवित्र केला त्या देवाच्या अजीरपणांत आमी जिवचे खातीर देवाचे कृपेची हातान जावचे खातीर देवाची प्रत्येक रितीन संवसारांत आयिल्ल्या जेजूची दिसती रुपां जावचे खातीर सोम्यान आमकां आपल्या रक्तान नितळ केला आज त्याच पवित्रपणांत जेजूच्या अजीरपणांत आमकां जीव कापयला Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 तर बाबा भयणीनो सोम्याच्या अजीरपणांत येवया ह्या संवसारांत आमकां सगळ्यांक देवाचें पवित्रपण हाडून आयिल्लो जेजू क्रिस्त देवाचो पूत ह्या संवसारी आयिल्लो आपल्या अमलेक रक्तान काल्वरीच्या दोंगरार तावन सगळो संवसार आपल्या रक्तान नितळ केल्लो तो समी जेजू क्रिस्त उंड्या रुपार आतां म्हज्या आनी तुजे समें हाजीर जातलो आमकां तो आपडटलो आमचे कुटुंबां तो शुद्ध करतलो आमकां एकल्या की आज विशेष रितीन कोण आमी सगळे देवाच्या त्या स्पर्शाक राखून आसां सोम्यान आमकां आपडे जाय सोम्यान आमकां भलायकी दी जाय सोम्यान मोतीक संतोश दी जाय समाधान दी जाय सोम्यान आमचे कुटुंब आपडे जाय आमच्या कुटुंबान देवान आशिर्वाद घाली जाय सोम्यान आमच्या वावराचेर आशिर्वाद घाली जाय कोण आमी हिसर ते सावां इरादे सोम्या ते घेवन आयल्या सोमी ह्या घडये तो स्विकार करतलो आनी ह्या खातीर ह्या उंड्या रुपार तो हाजीर जातलो ताका आमी आमचे मदें स्वागत करया दिंबेर पडया ಬಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ಬಾನು ನಿನ್ನ ಸಿಂಹಾಸನ ಭೂಮಿ ನಿನ್ನ ಪಾದದ ಪೀಠ ನರರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದೆಯ ನರರಕ್ಷೆಗೆ ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ ನನ್ನೊಳು ಬಂದು ವಾಸ ಮಾಡಲು ರೊಟ್ಟಿಯಾದೆಯ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸು
ಪಾಪ ತೊಳೆದು ಹಾಕಿದೆ. ನಿನ್ನ ರಕ್ತವೇ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದು ಹಾಕಿದೆ. ನಿನ್ನ ಪ್ರೇಮವೇ ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ ಮುಕ್ತಿ ತಂದಿದೆ. ನಿನ್ನ ಪ್ರೇಮವೇ ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ ಮುಕ್ತಿ ತಂದಿದೆ. ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವರಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವರಿಗೆ. सौम्या जेसु मन्ना केला इस्रायल पर जन सौम्या मरण देखले पण आमका जेसु तुझे कोड तुझे रगत आमका तुवे दिली. त्या आमलीक रक्त मारे पात तुझो आत्मिक जीव आमका दिलो. सौम्या सौम्या आम्ही पातकी आम्ही बोनशा अस्कत कुडीची अस्कत सैमाची सौम्या आमच्या दिसपट जिवितांत पातका वयर पातका आम्ही करता जेजू. पण सौम्या तुवे तुझे या पवित्र कुडीन आनी रक्तान आमकां तुझे पवित्र केले. सौम्या तुझ्या सारख्याची केली, तुझ्या शक्तीन भरली. जेजू ही कूड व आत्मा तुझ्या पवित्र स्पर्शावर जेजू कितलो पवित्र केलाय. सौम्या कसले भाग्य मुझे जेजू. पातकांदावची येताना सौम्या तू पातकांदावे आसचें देखूंक शकलो नाय. वय जेजू म्हाका जीव दिवच्या खातीर, म्हजे पातकां धुवन काडच्या खातीर जेजू काल्वरीच्या दोंगरार तूं मरण पावलय. तुझे तेंबे तेंबे रगत सौम्या मुजेर वाडयली आनी त्या रक्ताच्या तेंब्यांनी सौम्या मुजे ती आसली हर एक पातकाची कोतां धुवन काडली. सौम्या केदें व्हडलें भाग मुजे जेजू. ह्या घडये मुजेर तूं ये आराधन करता, तुका म्हाका समर्पिता. म्हजो जीव, म्हजी कूड, म्हजो आत्मा, म्हजी कुटाम, म्हजें जिवीत सगळें जेजू तुका समर्पिता. तुका समर्पिता, तुज्या हातान दिता जेजू. हांव तुजोच सौम्या ह्या घडये म्हजें जिवीत सगळें तुका समर्पिता. आराधन जेजू. ರೋಗವ ನೀಗಲು ನನ್ನೊಳು ಬಂದ ಸೌಖ್ಯದಾಯಕನೇ, ಶಾಂತಿಯ ನೀಡಲು ನನ್ನಲ್ಲಿ ಬಂದ ಕ್ರಾಂತಿ ಪ್ರದಾಯಕನೇ. ರೋಗಲು ನೀಗಲು ನನ್ನೊಳು ಬಂದ ಸೌಖ್ಯದಾಯಕನೇ, ಶಾಂತಿಯ ನೀಡಲು ನನ್ನಲ್ಲಿ ಬಂದ ಶಾಂತಿ ಪ್ರದಾನಕನೇ. ಶೋಧನೆ ಗೆಲ್ಲಲು ಬಲ ನೀಡ ಬಂದ ಮರಣವ ಗೆದ್ದವನೇ, ಶೋಧನೆ ಗೆಲ್ಲಲು ಬಲ ನೀಡ ಬಂದ ಮರಣವ ಗೆದ್ದವನೇ. ಜಯವನ್ನು ನೀಡಲು ನನ್ನಲು ಬಂದ ಕರುಣಾ ಸಾಗರನೇ, ಜಯವನ್ನು ನೀಡಲು ನನ್ನಲು ಬಂದ ಕರುಣಾ ಸಾಗರನೇ. ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ನನ್ನ ದೇವನಿಗೆ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ.
हालेलुया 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 पुष्या भाऊ बहिणीनो, एक घडीभर आमच्या दोळ्यांनी उंड्यावर पार आमचे मुखार जिवंत हजाराच्या सोम्याची दिश्ट घालया. पवित्र देव, होली गॉड, संसारांतल्या खंयच्या वस्तूंनी या सोम्याच्या पवित्रपणाक सरी करूंक जायना बाबा बहिणी. पवित्र देव, एक घडीभर आमचे दोळे धांपया. आमच्या आंतरिक दोळ्यांनी देवाचे पवित्रपण बघूया. इजायाचो अनुभव आमच्या मोती काढया. इजाया प्रवादी, तुझे आणि म्हजे बरेच एक साधो मनीस देवाच्या विशेष आपोवण्याक पात्र जालो. देव ताका दिश्टीक पडलो. या दर्शनांत देवान सर्वेस्पर देवान आपणाक ताका उगडापो केलो. उंच सिंहासनाचेर बसलेलो हांवें पळयलो म्हणटा इजाया प्रवादी. एका उंच सिंहासनार तो बसून आसलेलो. ताच्या नेसनाच्या सोग्यान मंदिर भरलें. ताचे वयर असले सेराफीम हांकां जण एकल्याक सस पाकाटे असले. दोन तांचे मुखामळ धमकू, दोन ताचे पाय दंपुंकू आनी दोन उबोन वचूंक. आनी ते म्हणटले, पवित्र पवित्र दळबरांचो सर्वेस्पर देव, सगळो संसार भरला ताच्या वैभवान. Praise the Lord. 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 Hallelujah. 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 भावा बहिणी, तू बसून असाय ती सुवात देवाच्या पवित्र शक्तीन भरल्या. तू बसून असाय तो जागो देवाच्या पवित्रपणान भरला. या घडये बाबा बहिणी, तू हांगासर आसाय सक्रामेता मुखार. तू बसून आसाय तें देव टेंपल आनी तुवें जिवचें तें तुजें घर आनी तुवें जिवचो तो जागो, तुवें वापरच्यो त्यो वस्तू आनी तुजें तें काळीज, तुजें तें मन, तुजी ती कूड ह्या घडये देवाच्या पवित्रपणान भरल्या. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 देवाच्या पवित्रपणांत आमी आसा. म्हजे भोंवतणी सर्वेस्परची महिमा आसा ह्या घडये. आनी ह्या पवित्र देवाच्या हजीरपणांत हांव आसा. केदें व्हडतें भाग म्हजें. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 अर्गां तुका सुमयान जेजू. अर्गां तुका सुमयान जेजू. आयच्या दिसा आयच्या दिसा ह्या घडये ह्या घडये सोमयान जेजू सोमयान जेजू तुझ्या पवित्रपणान तुझ्या पवित्रपणान हांगासर हांगासर हास्य भाग आसचे भाग तुवें म्हाका फोव केलाय. तुवें म्हाका भोग अर्गां तुका सोमयान जेजू. अर्गां तुका सोमयान भोगलाप जेजू. तुका सोमयान भोगलाप जेजू. तुका सोमयान जेजू. सोमयान जेजू सोमयान जेजू. ह्या घडये ह्या घडये ह्या उंड्यार पार ह्या उंड्यार तू म्हजे पार सोबें
हजार असाय हजार आहे तुझे पवित्रपणो तुझे पवित्रपण मुझे बोलतोनी मुझे बोलतोनी भरून गेला भरून गेला. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. प्रेज द Praise लॉर्ड the Lord. हालेलुया Hallelujah. सोम्यान जेजू सोम्यान जेजू. सोम्यान जेजू सोम्यान जेजू. ह्या घडये ह्या घडये तुझी सकत तुझी सकत मुझ्या कुडींत मुझ्या कुडींत मुझ्या आत्म्यांत मुझ्या आत्म्यांत मुझ्या घरांत मुझ्या घरांत मुझ्या कुटुंबांत मुझ्या कुटुंबांत मुझ्या जीवांत मुझ्या जीवांत मुझ्या मौनांत मुझ्या मौनांत मुझ्या काळजांत मुझ्या काळजांत वाळून असा वाळून असा. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. सोम्यान जेजू सोम्यान तुझी जेजू. ती पवित्र तुझी ती पवित्र खुरपा कृपा मुझे ती वाळून असा मुझे ती वाळून असा. इजाया प्रवादी इजाया प्रवादी त्या घडये त्या घडये सगळो सो सो संतोषान भरलो संतोषान तुझे भरलो. पवित्र पळोन तुझे पवित्र थोय पळोवन उद्गारलो तो उद्गारलो. पवित्र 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 सर्वेस्पर देव सर्वेस्पर देव. सोम्यान जेजू सोम्यान या जेजू. घडये या तुझे घडये पवित्रपण तुझे मुझे ते पवित्रपण भरला मुझे ते मुझे भरला. काळेज मुझे काळेज. मुझे मौन मुझे मौन. मुझी कोड मुझी कोड. सोम्या सोम्या. या घडये सांगता या घडये सांगता. पवित्र पवित्र. पवित्र पवित्र. सर्वेस्पर देव सर्वेस्पर देव. दाळपरसो देव दाळपरसो प्रेज देव. द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. सोम्यान जेजू सोम्यान जेजू. सिनाई पर्वत लगी सिनाई पर्वतालागी मोइसेक मोइसेक तुन दिष्टीक पडलोय तो दिष्टीक पडलो पवित्र पवित्र उजाच्या रूपार उज्याच्या रूपार जळच्या बल्याच्या रूपार जळच्या बल्याच्या तू रूपार दिष्टीक पडलोय तू दिष्टीक पडलोय. मोइसेक तुवे म्हणे मोइसेक तुवे म्हणे मोइसे मोइसे तुझो वणो काढ तुझो वणो काढ. तू आसाय ती सुवात तू आसाय ती सुवात. पवित्र पवित्र. सोम्या जेजू सोम्या जेजू. आज आज हांव बसून आसा हांव बसून ती आसा. सुवात पवित्र ती पुरात सोम्या पवित्र. जेजू सोम्या जेजू. हांव जीवन आसा हांव जीवन ते आसा. मुझे घर ते पवित्र मुझे घर पवित्र. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांवें जीवन असो हांवें जीवन तो असो. वाडो तो वाडो पवित्र पवित्र. हांवें जीवची हांवें ही जिवची. फिरगज ही फिरगज पवित्र पवित्र. तुवें म्हाका दिल्या आयती तुवें म्हाका दिल्या पवित्र आयती. सभा पवित्र सभा. पवित्र पवित्र. सोम्या जेजू सोम्या जेजू. या पवित्र जाग्यार या पवित्र म्हजे जाग्यार उणें फोण म्हाका भोगता म्हजे उणें फोण म्हाका असले भोगता. भाग म्हाका दिला जेजू असले भाग म्हाका हर दिला. गां तुका सोम्या जेजू हर गां तुका सोम्या ओगलाप जेजू. तुका सोम्या जेजू हांव तुका सोम्या Praise जेजू. the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा भयणीनो ह्या घडी आमी सोम्या करसया दे पवित्र देवाच्या हाजीरपणांत साव आमी सक्कड देवाक हरसून गावया ताची महिमा वाकणया कितें जेजू आमचे मदें आसा त्या सोम्याच्या पवित्रपणान जिवचे भाग आमकां फावो केला बाबा भयणीनो हो सामान्य अनुभव न्ही वो सगळ्यांक तो मेळना देवाच्या हाजीरपणान जिवचें सोम्या जेजू हांगासर आदार आसा ह्या उंडो आज आमकां दिसता तो गोवाचो उंडो मात न्ही जेजू हांगासर आसा जेजूची जिवंत कूड ती जेजूचे जिवंत अजीरपण 2000 वर्सां आदीं गलिलेच्या रस्त्यार त्यांनी सोरलो जेजू हांगासर आसा ह्याच जेजूको कितल्या जाणांनी आपडुल्ले आनी तांकां जीव मेळिल्लो मेल्ले जिवंत उठुल्ले पिडेस्त गूण जाल्ले फातके देवा ती पाटी भरतले बाबू भयणीनो तोच सोमी हा तुज्या आनी म्हजे मुखार आसा त्या सोम्या मुखार आमी सक्कड आमचे गुणे वळखून देवाक आमी हरसिया ह्या घडये ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ಅಲ್ಲೆಲ್ಲೂಯ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ ಅಲ್ಲೆಲ್ಲೂಯ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ ಅಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ ಅಲ್ಲೆಲೂಯ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ ಯೇಸು ಇರುವ ಮನದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ ಯೇಸು
ಯೇಸು ಇರುವ ಮನದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ. ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಯೇಸುವಿನ ಸಾನ್ನಿಧ್ಯ, ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಯೇಸುವಿನ ಆನಂದ. ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಯೇಸುವಿನ ಸಾನ್ನಿಧ್ಯ, ಪ್ರೀತಿ ಪ್ರೇಮದ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಯೇಸುವಿನ ಆನಂದ. ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ, ಯೇಸು ಇರುವ ಮನದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ. ಯೇಸು ಇರುವ ಮನೆಯಲ್ಲಿ ಆನಂದ ಆನಂದ, ಯೇಸು ಇರುವ ಮನದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸಮಾಧಾನ. ಅಲ್ಲೆಲೂಯಾ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ, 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 ಅಲ್ಲೆಲೂಯಾ ಸ್ತುತಿ ಮಹಿಮೆ. हालेलुया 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 आराधना यीशुवे हालेलुया हालेलुया सोम्या तुझ्या प्रणाम का पवित्र बताए सोम्या तुझे आशीर्वाद कर हालेलुया हालेलुया आमका पवित्र कर सोम्या पवित्र आशीर्वाद का आपण जे हालेलुया हालेलुया महिमा मान को प्राप्त जे तो तुझे दुआ जे हालेलुया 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 Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा बहिणी इसाया प्रवचनाचे पुस्तक अध्याय 6 वाक्य 4 सांगता तांच्या बोबेच्या आवाजान दारवंत आले मंदिरान दुवर भरलो तेतना आवय मुळे हाय मुझे खटा म्हजो नाश जालो मो कित्याक हांव मेळ्या वंटाचो मनीस म्हज्या आनी हांव मेळ्या वंटाच्या मनशा मदें हांव जियेता म्हज्या दोळ्यांनी रायाक दळबरांच्या सर्वेस्पराक पळयला. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 बाबा भयणीनो मेळ्या वंटाचे मनीस आमी आमच्या ह्या वंटांनी कितलीं वायट उतरां आमी उलयल्या. आमी मेळ्या चिंतपाचे मनीस आमी कितलींशीं वायट चिंतनां आमच्या मुतींत आमच्या हेरांशान घोळयल्यांत. मेळ्या हाताचे मनीस आमी आमच्या ह्या हातांनी कितलीं वायट कामां आमी केल्यांत. मेळ्या काळजाचे मनीस कितलीं मेळीं बोगणां आमच्या ह्या काळजांत आमी भोवन दवरल्यांत. मेली ही खूड हे कितलेशा फातकी ओडण्यांत ही बरोवन गेल्या. वायट आनी खोट्या आशेंत आमी बरोवन गेल्या. कितलींशीं पातकां आमी करता. मेळ्या पांयाचे मनीस आमी वसोंक नाजो जाल्यार सुवातेक आमी गेल्या. उलोवंक नसो जाली उतरां आमी उलयल्या. मेळ्ळें आमचें जीवन आमी केल्लीं वायट कृत्यां एक आनी दोन न्ही. कितल्या जणांचेर आमी राग दवरला. कितल्या जणांचो आमी मोसोर केला. कितल्या जणांची आमी स्वार्थान भरून गेल्या. आशे आमच्या काळजान मीत मिरवल्या. आमच्या जिवितांत आमी हेरांत विरोध द्वेश दवरला. वायट मागलां. फारीकपण काण घेवंक पळयलां. हगे आमी दवरलां. जिद्द दवरलां. आनी वायट चिंतनां चिंतल्यांत. हेरांच्या कुडी विशांत वायट चिंतलां. नाका जाल्ल्यो आशा आमच्या काळजांनी बरोवन गेल्यात. ह्या संवसाराच्या वस्तू खातीर लबदल्या. पयशांक आमी लबदल्या. ह्या संवसारांत आस्ती खातीर लबदल्या. कितलीं फातकां आमी केल्यात. मेळ्या वंटाचो मनीस हाय कटा. हाय कटा. देवा मुखार आसां. देवाच्या हाजीरपणांत आसां. म्हजे मुखार आसा तो सोमी पवित्र देव. त्या देवा मुखार हांव एक पातकी मनीस. मेळ्या वंटाच्या मनशा मदें हांव जियेता. मेळ्या संवसारांत हांव जियेता. आयचो संवसार खोटो आनी खोटो जावन येता. बाबा भयणी
दिसपट्टे पातकां सोडून येता त्याच्या संवसारात दिसपट्टे मनशाचे खोटेपण उणें जायना सोडून येता मनीस मनशा द्वेश करता खोट्या संवसारांत आसा बाबा भयणी हांवांनी तुमी देवा मुखार आमी आमचे खोटेपण वळखून घेवया स्वामी आमी खंडीत जावन इजाया प्रवादी बनी आमी म्हणया मेळ्या वंटसो मनीस आज हाय खटा बक्षी जेजू म्हाका बक्षी ह्या घडये हांवें केल्लें पातकां जेजू तुजे मुखार दवरता म्हजी पातकी कूड म्हजे एक कूडपूत पातकी विस्वे म्हजें पातकी काळीज आनी मोन म्हजें पातकी जिवीत म्हजें पातकी कुटाम सौम्या हो पातकी संवसार हांव तुजे मुखार दवरता जेजू पातकां खातीर बोगसाने मागता सौम्या तुज्या पांय तळी दवरता सौम्या म्हाका बोगसी सौम्या म्हाका बोगसी सोम्या म्हाका बक्षी सौम्या जेजू सोम्या जेजू ह्या संवसारांत या संसारांत ह्या म्हज्या या म्हज्या कुडीन म्हज्या कुडीच्या म्हज्या विश्वांनी कुडीच्या म्हज्या विश्वांनी मोतीच्या चिंपान म्हज्या मतीच्या म्हज्या चिंतनान, जिबेर आयिल्ल्या उतरांनी म्हज्या जिबेर आयिल्ल्या म्हज्या हातांनी उतरांनी, केल्ल्या करण्यांनी म्हज्या हातांनी केल्ल्या म्हज्या करण्यांनी, पांयांनी म्हज्या पांयांनी म्हज्या ह्या कुडीन म्हज्या ह्या हांवें कुडीन केल्ली सर हांवें पातकां केल्ली सर म्हाका पातकां, बक्षी म्हाका बक्षी म्हज्या कुटुंबांत म्हज्या कुटुंबांत म्हज्या वैयक्तीक जिणयेंत म्हज्या वैयक्तीक म्हज्या जिणेंत, सेस समारांत म्हज्या समारांत म्हज्या भोंवतणीच्या सैरा दैऱ्या मध्ये म्हज्या भोंवतणीचे म्हज्या सैऱ्या दैऱ्यामध्ये, अक्रिस्तांव भावा भयणींत म्हज्या अक्रिस्तांव ह्या भावा भयणींत, संवसारांत ह्या संवसारांत, पवित्र सभेत पवित्र सभेंत, तुजेत हांवें आदारल्ली हांवें आदारल्ली, फातकां म्हाका बक्षी फातकां म्हाका बक्षी, संवसाराची आशा करना संवसाराची पयशांची आशा करना पयशांची आशा करना, भांगाराची आशा करना भांगाराची आशा आस्ती करना, बदकाची आशा करना आस्ती बदकाची कुडीच्या आशा करना, वटण्याची आशा करना कुडीच्या वटण्याची आशा लेकावर करना, ते संवसाराक लब्धो लेकावर ते सोम्या संवसाराक जेजो सोम्या जेजो, हांवें केल्ली सर पातकां हांवें केल्ली सर म्हाका पातकां, बक्षी म्हाका बक्षी, सोम्या म्हज्या काजारी बेसांत म्हज्या काजारी बेसांत, म्हज्या आत्मीक बेसांत म्हज्या आत्मीक बेसांत, म्हज्या जिवितांत म्हज्या जिवितांत करूंक नजो जाल्लें हांवें केलां करूंक नजो जाल्लें त्या हांवें खातीर केलां. म्हाका बक्षी ह्या खातीर म्हाका मोग बक्षी. करी जाय जाल्ले कडेन मोग जायना हांवें राग जाय जाल्ले केला राग केला. खंयसर कुमो करी जाय जाल्ले कडेन खंयसर कुमो कुमो जाय जाल्ले करिनाशें रावला कुमो करिनाशें रावला. हेरांक दी जाय जाल्ले हेरांक कडेन विधेय हेरांचे जाल्ले कडेन अपहरशिला हेरांच्या अपहरश आशा केला. म्हज्या काळजांत बरोवन गेल्या आशा म्हज्या काळजांत सोम्यान जेजो सोम्यान जेजो. संवसाराची संवसाराची लेकावर्ती आशा केल्ल्या लेकावर्ती आशा खातीर केल्ल्या पयशांची लेकावर्ती आशा केल्ल्या खातीर पयशांची लेकावर्ती आशा वस्तूंची केल्ल्या लेकावर्ती आशा केल्ल्या खातीर वस्तूंची लेकावर्ती आशा कुडीच्या केल्ल्या वटण्याची लेकावर्ती आशा केल्ल्या कुडीच्या वटणीची खातीर लेकावर्ती सोम्या आशा म्हाका केल्ल्या. बक्षी सोम्या म्हाका बक्षी. सोम्या सोम्या म्हज्या कुटुंबान म्हज्या कुटुंबान म्हज्या कुटुंबान केल्ली म्हज्या कुटुंबान केल्ली सकट पातकां बक्षी सकलां पातकां बक्षी. आमच्या कुटुंबाचेर आमच्या कुटुंबाचेर कसलोय राग कसलोय राग, कसलोय द्वेष कसलोय द्वेष तो बरोवन गेला जाल्यार तो बरोवन गेला सोम्या जेजो सोम्या जेजो. तो बक्षी तो बक्षी. सोम्या जेजो सोम्या जेजो. हांवें केल्ल्या पातकांनी हांवें केल्ल्या पातकां जर मुजेर मुजेर म्हज्या कुटुंबाचेर म्हज्या कुटुंबाचेर म्हज्या भुरग्या बाळांचेर म्हज्या भुरग्या बाळांचेर म्हज्या सैऱ्या दैऱ्यांचेर म्हज्या सैऱ्या दैऱ्यांचेर कसलोय शिराप आसत जाल्यार कसलोय शिराप आसत जाल्यार सोम्या जेजो सोम्या हो जेजो. शिराप काण उडय हो शिराप काडून उडय. तुज्या आमनीक रक्तान तुज्या आधुनिक आमचे रक्तान कुटाम शुद्ध कर आमचे कुटाम शुद्ध कर. नितळ कर जेजो नितळ कर जेजो. सोम्या जेजो सोम्या जेजो. पवित्र सभेची पवित्र सभेची पातकां तुजे मुखार दवरता तुजे मुखार दवरता हांव. पवित्र सभा पवित्र सभा ह्या संवसारांत ह्या संवसारांत तुजे हाजीरपण जेजो तुजे हाजीरपण जेजो. तुजे बरी जावच्याक तुजे बरी जावच्याक. पूण आज पूण आज पवित्र सभेंत पवित्र सभेंत जावं पुरो याजकांनी जावं पुरो जावं याजकांनी पुरो बिस्पांनी जावं पुरो बिस्पांनी जावं पुरो आमी लायिकांनी जावं पुरो आमी जावं पुरो लायिकांनी धार्मिकांनी जावं पुरो धार्मिकांनी कितें पातकां केल्यान कितें पातकां जाल्यार केल्यान सोम्या जाल्यार जेजो सोम्या ही जेजो. पातकां बक्षी ही पातकां बक्षी. तुज्या अमलीक रक्तान तुज्या अमलीक रक्तान जेजो जेजो. ही पवित्र सभा ही पवित्र नितळ सभा कर नितळ कर. शुद्ध कर शुद्ध कर. इजाया प्रवादीचे इजाया मेळे प्रवादीचे वोंटो मेळे वोंटो. तुवें नितळ केले जेजो तुवें नितळ केले ते जेजो. वोंटो ते वोंटो तुझे सुतार तुझे उतार परगडच्याग परगडच्याग शुद्ध केले शुद्ध केले. सोम्यान जेजो सोम्या या जेजो. पवित्र सभेंत या पवित्र सभेंत सक्कड याजकांचे सक्कड याजकांचे सक्कड बिस्पांचे सक्कड बिस्पांचे सक्कड धार्मिकांचे सक्कड धार्मिकांचे आणि आमचे आणि तांचे वोंटो वोंटो नितळ कर जेजो नितळ कर तुझ्या जेजो. दैविक स्पर्शांत तुझ्या- आपोड जेजो तुझ्या दैविक स्पर्शांत आमकां आपोड पवित्र जेजो. कर आमकां बरें कर.
अर्गां तुका सोम्यांचे सो अर्गां तुका सोम्यांचे. होगलाप तुका सोम्यांचे होगलाप सो तुका सोम्यांचे वंदन तुका सोम्यांचे सो वंदन तुका सोम्यांचे. हे घडी बोर सगळे आमची पातकाचे बक्षाने मागोनो आमी गावया नीत म्हाका कर सोमिया निर्मळ म्हाका दवरतो संतोषान तुजे सरशी येतलो महिमा तुजी गावच्या महिमा तुजी गावच्या पयस तुजे तोंड पयस प्रयाण करता तुजे तोंड फोडा फोड घेता पयस तुजे तोंड पयस प्रयाण करता तुजे तोंड फोडा फोड घेता पूर्ण मोसो देव खरो संगी आसाय तूं मोतूस वाडोवंक आनी सदांच वडो नितळ म्हाका कर सोमिया निर्मळ म्हाका दवर तूं संतोषान तुजे सरशी आतलो महिमा तुजी गावच्या महिमा तुजी गावच्या हे घडी बोर उबे रावया सोम्यान आमकां आपडला इजाया प्रावतीचे पोंट उज्याच्या त्या खेंडान देवान नितळ केले आज देवाच्या कृपेच्या पवित्र खेंडान आमचे वोंट आमचे काळीज आमचे मोन ताणें नितळ केलें आतां आमी ह्या घडये देवाचें उतर आयकोवया सर्वेस्पोर तुमचे सगळे आसो तुमचे सवय असो माते व प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका ये सोमिया लोकांचो जमो पळोवन जेजू दोंगरार चडलो थंय तो बसून आसता ताचे शिश्य ताचे सरशी आयले तोवर तांचे लागीं उलोवन हे पर्यंत तो शिकोवंक लागलो आपूण दुर्बळी म्हूण जाणा आसात ती कितली बागी सर्गींचे राज तांचे रुदान करतात ती कितली बागी देव तांकां बुजयतलो सदी बोळी कितली बागी पृथ्वी जातली तांचे दायज देवाची कुशी करून बुकेतात आनी ताणें तात ती कितली बागी तांकां दया मेळटली नितळ मनाची कितली बागी देव तांकां पळोवं मेळटलो समाधान हाडूंक वावुरता ती कितली बागी देवाची भुरगीं तांकां म्हणटले निती बसो दोग दोनी भोगतात ती कितली बागी सर्गींचे रास तांचे म्हणजे पासो तुमकां अकमान सुसूंक दोग दोनी बगूंक सर तरेचे घडपाक तुमचे आड उलयतात तें बगूंक आयकूंक मेळा जाल्यार तुमी कितली बागी संतोशांनी उल्हास पावा कित्याक सर्गराजान यथेश्ट प्रतिफळ तुमकां तयार आसा तुमच्या आदीं आसल्या प्रवाद्यांकीत आनी तशेंच दक दिल्यात देवाचें उतर हें वाकणणी तुका क्रिस्ता बश्या एक घडी बोर प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. बाबा भयणीनो नोव्हेंबराची 1 तारीख सांता भक्तचे बेस्त आमी आचरण करता संत भक्त कशे ते संत जाले ते कितें आंज पडवेगी सरगार देवान आयिल्ले ना हांव आनी तुमी कशी आवयच्या पोटांत 9 म्हयने आमी थंयसर जिवन संसार देखल्ली तशेंच
ती आवयच्या पोटांत जल्मल्ली 9 महिने आवयच्या पोटांत आसल्ले म्हजे आनी तुमचे बरेन त्या संवसाराक येयल्ले आनी ह्या संवसारांत म्हजे आनी तुजे बरेनच कुडी रक्ताचे ती जावन आसल्ली हांव आनी तुमी कशें जियेतावंगे तशींच ती जियेतालीं पूण कित्याक ती सांत भक्त जाली कित्याक देवाची विस्नार जाली बाबा भयणीनो संवसारांत 2 वाटो आसात संवसारांत एक देवाची कुशीची वाट आसा आनी एक संवसाराची वाट आसा जेजून मातेवाच्या वांजेलांत म्हळां 2 वाटो आसात एक वाट रुंद विस्तार बरी मस्त जण त्या वाटेन येतात पूण ती वाट तांकां खंय व्हरून पावयता ती वाट तांकां नाशाक पावयता रुंद वाट मनशाक सुलाबाची वाट ती त्याग ना कश्ट काडूंक ना दगदवणी ना त्याग करूंक ना जायतें मेळटा सूख मेळटा संतोश मेळटा पयशे मेळटात आस्तवदीक मेळटा गमत करूंक मेळटा मजा मेळटा संवसारांत कितें उणें आसा संवसारांत कितें भोगयत गी सगळें त्या वाटेन गेल्यार मेळटा पूण ती वाट खंयसर वयता ती वाट नासाक पावयता हेमकोंडाक पावयता बाबा भयणीनो सबार जाण ही वाट धरतात आयचो संवसार देवाच्या वाटेन चलना आयच्या संवसाराक देवाच्या वाटेन वचोंक नाका कित्याक मनशाक पयशे जाय आस्तबदीक जाय मजा जाय संतोश जाय मनीस असल्या त्या आशेक बली चला त्या देखून भविश्या देवान एक मारेकार पिडा संवसारांत दिल्या कोणना कोरोना पिडे वरवीं मनशा कोणाक अशी ती रुंद वाट बंद केली देवान हर एकल्या मनशान अशीर वाटेची रूस मेळा जायी अशीर वाट कितें कळ जायी वाट खंय पावयता म्हण कळच्या खातीर बाबा भयणीनो ही मारेकार पिडा संवसाराक आयली ग्रेस्त बऱ्यान दुर्बळ जालो जावं पुरो पयशा संग पुरो पूण देवा मुखार तो असहायक जालो ह्या पिडे वरवीं भलायकेन मनीसी आज असहायक जाला बुदवून मनीसी असहायक जाला बुदवून मनशाची जाणवाय प्रयोजनाक पडनातले बरी जाल्या आस्तवदीकांतल्या मनशान मरतना कांय व्हरिनातले बरी जाला ताजी एक कडल्यान स्वात रायल्या ती स्वात आसल्यार कोरोना पिडेन ह्या मरणांतले ताका बचाव करूंक शकना रुंद वाट बाबा भयणीनो आत मनीस जायते बडी आसल्या वाटेक सांपडटा पूण आनी एक वाट आसा ते कित्याक शांत जाले ते अशीर वाटेन चल्ले अशीर वाटेन चल्ले आनी ती जावन आसा आयच्या वांजेलांत आमी आयकल्ली ती वाट आपूण दुर्बळी म्हणटाना आसा ती कितली बागी संवसाराची ग्रेस्त काय ताणें जोडूंक ना संवसारा मुखार ती दुर्बळी जाली पूण देवा ती ग्रेस्त जाली देवाचेर ओंदून जियेतलो मनीस संवसारान दुर्बळो आस्तबदीक आसल्यारय तो दुर्बळ जाता कोण मनीस संवसारी वस्तूंक लब्ध नांगी कोण मनीस संवसारी आशेक लब्ध नांगी कोण मनीस म्हजे हांव ह्या संवसारांत म्हजे पयशे म्हजे आस्तबदीक म्हजे ग्रेस्त काय म्हजे व्हडपण म्हजे बदोन काय असलें तें व्हडपण कोण उलयता गे तो मनीस देवा मुखार दुर्बळो पूण संवसारा मुखार मात्र ग्रेस्त पूण कोण मनीस ह्या संवसारांत म्हजे कडेन आसा हें म्हजें न्ही देवान दिल्लें आज हांव बुदवंत ही म्हजी बुदवंतकाय न्ही ही देवान म्हाका दिल्ली आज हांव बळवंत पूण म्हजो बळवंतकाय म्हजी न्ही देवान दिल्ली आज हांव अधिकाराच्या जाग्यार आसा पूण म्हजी अधिकार म्हजो न्ही देवान दिल्लो असलो मनीस दुर्बळो दुर्बळो बागी आपूण दुर्बळी म्हूण जाणा आसा ती कितली बागी रुदान करता ती कितली बागी ह्या संवसारांत रडतले सांगता कोण रडता तो बागी पूण कोण मनीस रडतल्या मनशाक तो तांचे कश्ट समजना एकल्या कश्टांतल्या मनशाचे ताजी काळीज रडना तो आनीक रडयता दुखां गळयता हेरांची आनी तो देवा मुखार
कंडी जावनी बाबा भयणीनो निर्भागी पूण देवा मुखार कोण रुदान करता हेरां सांगता रडता हेरांची दुकां पुसता तो मनीस भागी कोण मनीस आपणाची खुशी न्ही देवाची खुशी करता ह्या संवसारांत म्हजी खुशी न्ही बाबा भयणीनो संवसारांत जल्मतना आमची खुशेन आमी जल्मूंक ना कोणूच हांव जर तर ह्या संवसारांत जल्मतना म्हजी खुशी न्ही देवाची खुशी जाल्ली तर सोम्याच्या खुशेन हांव जल्मला सोम्याच्या खुशेन हांव कितें आज जावन आसा तसो जाला तर म्हजी खुशी हांवें कशी जिवची देवाची खुशी आनी त्या देखून कोण मनीस देवाची खुशी करता तो जावन आसा तो भागी कोण मनीस दया दाखयता हेरां थंय कश्टांत पावता कश्टांतल्यांक आदार दिता अस्कत्या सांगता रावता तो मनीस भागी कित्याक हें कोणाचें काम देवाचें काम संवसारांत कोणाक आदार ना संवसारांत कोणाक कश्ट येतात तसल्यांक देवूच आदार आनी कोण मनीस हेरांक दया दाखयता देवाच्या जाग्यार रावून हेरांचे हात धरता हेरांक बोळ दिता हेरांक सकत दिता तो मनीस भागी आनी ताका दया मेळटली बाबा भयणीनो ह्या संवसारांत आमी कश्ट सोसूंक आसात कश्ट आमचे जिवीत असो वांटो आमी हेरां खातीर देवा खातीर आमकां दूख दोणी मेळटा आयकोंक मेळटा सभारपणी आमकां आयकोंक नाका आमकां बरेंच जायचें आमकां होगळाप जायचें बरें जालां म्हणचें वयर दवरीचें सरकार दवरीचें नांव सांगचें हें आमकां केल्यार बारी खुशी देवाचें उतर म्हणटा ना कोण म्हजे खातीर कश्ट सोंसता म्हज्या नांवान कश्ट दगदोणी भोगता तसल्याक तो मनीस भागी कित्याक सरकारान यथेश्ट प्रतिफळ ताका तयार आसा बाबा भयणीनो आज देव आमकार आमी पवित्र वाट जोडया आज आमी संवसाराच्या वाटेंतून भायर येवया पवित्र जावया आज आमकां संवसारांत देवान पवित्रपणाचें आपोवणें दिलां त्या आपोवण्या प्रमाणे जिवंक देवाची कृपा आनी आदार आमी मागया बाबा भयणीनो हे घडीभर आमी सकड सोम्या मुखार आमी येवया उंड्या रुपार जेजू आमच्या सांगता आसा संवसारांत आमकां सगळें दिल्लो ह्या सोम्या मुखार आमचें सगळें जिणी ताजे मुखार आमी हाजीर करया बाबा भयणीनो ह्या घडी आमी प्रत्येक रितीन एक घडीभर आमच्या कुटुंबा खातीर मागया सकड आमच्या कुटुंबा खातीर मागया देवान आमकां हें कुटाम दिलां हें कुटाम पवित्र कुटाम जायचें आज आमच्या कुटुंबांनी देवाचें हाजीरपण जायचें बाबा भयणीनो इजाया प्रवादी म्हणटा हा खटा खंयच्या कुटुंबांत देवाचें हाजीरपण ना हा खटा खंयच्या कुटुंबांत मागणें ना हा खटा खंयच्या कुटुंबांत माया मोग ना हा खटा खंयच्या कुटुंबांत समाधान ना हा खटा मेळ्या वंटाचे मनीस आमी आज मागया जेजू कडेन सोम्या आमच्या कुटुंबांचेर आशिर्वाद घाल सोम्या आमचे कुटुंबां पवित्र कर आमच्या कुटुंबांनी आज तुज्या पवित्र कृपेची गरज आसा सोम्या जेजू आमच्या कुटुंबांनी तुवें हाजीर जावचें गरज आसा सोम्या आमच्या कुटुंबांनी तुका जागो जाय सोम्या तुजे केवळ आमच्या घरांनी एक अल्तार मात्र न्ही जेजू कितली जाणां घरांत एक अल्तार दवरले तक्षण देव आमच्या घरा आसात म्हणची आसा म्हण चिंतात सोम्या पूण आज सोम्या तुका अल्तारी वरनी चड गरज त्या घरांत तुजें हाजीरपण मनशाच्या काळजांनी जेजू सोम्या जेजू आवय बापायच्या काळजांत जेजू आज तुका जागो मेळोवन दी आमच्या आवय बापायची काळजां उक्ती कर सोम्या जेजू आज आमच्या घरांनी आजच्या युवसनाच्या काळजांनी सोम्या तुवें रावोंक जाय आज आमचे युवसना तांकां तुजी गरज आसा सोम्या तांच्या काळजांत वस्ती करी जाय आज तांची काळजां उगड सोम्या जेजू आमच्या भुरग्यांक जेजू तुज्या हाजीरपणाची गरज आसा तांकां आमी तुका समर्पण दिता आमच्या भुरग्यांच्या काळजांनी जेजू तूं राव सोम्या वाट सुकल्ल्या कुटुंबांक वाटे काड
खंयच्या घरांत समाधान ना, खंयच्या घरांत मोग ना, खंयच्या घरांत सदांच लढाय चलता, खंयच्या घरांनी आमाल पिवणे आसा, खंयच्या घरांनी द्वेष आसा, राग आसा, खंयच्या घरांनी कुटुंबांनी सोम्या आज तुका जागो ना, मागणे ना, तेच करिनात, पवित्र पुस्तक ना सोम्या असली कुटुंबां तुका समर्पित हांव. हर एका कुटुंबाने तुझ्या हजेरपण पासार जेजो सगळी आमची मागणी सगळ्या संसाराची आज या आराधनेच्या कार्यक्रमात कोण सकट भाग घेता जेजू तांच्या कुटुंबांनी तूं राव जेजू. ही आमची कुटुंबां तुका समर्पित हांव आनी तुजे लागीं मागता हांव जेजू. मोगाळ तूं ये जेजू, मोगाळ तूं ये जेजू, जेजू तूं ये रावोंक जेजू तूं ये जेजू, जेजू तूं ये रावोंक जेजू तूं ये. सौम्या जेजू काज पवित्र सभा भेटून दिवया. संत भक्तांची परबेच्या संदर्भात आज पवित्र सभा संसारांत देवाचे हाजेरपण तुझ्या हाजेरपण सौम्या सगळो संसार पवित्र करची जबाबदारी पवित्र सभेक तुवें दिलाय. सौम्या जेजू आमच्या पाप सेवा खातीर विशेष रितीन मागता हांव. तुवें ताका पवित्र जावन विसरून काडलाय, ताचे संगी राव जेजू. ताका विरोधपण मेळटाना, ताका कश्ट मेळटाना, पाप साहेबाच्या उतरांक थोडी बोटी हेरांनी विरोध करताना जेजू ताचे सांगत राव. कित्याक ताचे मारिपा तूं उलयताय. सगळ्या पवित्र सभेन पाप साहेबाक खाल जावन हर एकल्यानी सौम्या ताचे मारिपा तुजी खुशी करूंक ताका पवित्र शक्तीन भर. सौम्या जेजू आमच्या सगळ्या संसारांतल्या बिस्पांक तुका भेटून दिता हांव. आमच्या इगोळी बापा खातीर विशेष स्वरातीन मागता हांव जेजू. पवित्र कर आमच्या सगळ्या बिस्पांक पवित्र कर जेजू. ते जावन आसात त्या भारतान शिसांचे हाजेरपण पासारतले, तांचे नांव मिसांव मुंदरसून व्हरतले. सौम्या जेजू आमकां बागेवून तूं बिस्पू जाय. आमचे बिस्पू संवसारी ओडण्यांक सपोर्ट नासतना, आमचे बिस्पू अधिकाराच्या आशेक बली जायनासतना, आमचे बिस्पू पवित्र सभेंत तुझे दैवीक हाजीरपण जावन दी जेजू. तांच्या उतराक बोड आनी सखत आसून दी. हर एका दियेसेजींत हर एका बिस्पान तुजी ती पवित्र मिसांव सौम्या त्या कुरपेन मुंदर रावो तां तुज्या बळान भर जेजू. सौम्या जेजू आमच्या ह्या सकांक आनी धार्मिकांक तुका भेटोवन दिता हांव. सौम्या जेजू सांता भोक्त आज आमकां आमच्या हर एकल्यानी पवित्र जावंक उलो दितात, तांणी आमकां देख दाखयल्या. सौम्या जेजू आमकां ह्या सकांक धार्मिकांक सौम्या पवित्र कर. आमी संवसारांत सौम्या ह्या जकांनी धार्मिकां तुज्या त्या हाजीरपणांत आमकां जिवंक आपयलां. तुजें उतार पासारूंक आपयलां जेजू. तुजे बरी जावंक आपयलां. बरी देख दिवचे बरें बागेवंत ह्या जग, बरी देख दिवची बरी बागेवंत ह्या आमी धार्मिकां जेजू. तुजो आमी जावंक शेताय. सौम्या ह्या घडये तुज्या पवित्र शक्तीन आमकां तूं भर. ह्या जगांक आनी धर्मिकांक पवित्रपणी संवसाराची आशा सोडणो, पयशांची आशा सोडणो, अधिकाराची आशा सोडणो, आमच्या ह्या जगांनी आनी धार्मिकांनी समर्पणाचें जिवीत, पवित्र जिवीत, सक्रामेंताक लागीं जाल्लें जिवीत, मिसाच्या बलिदानाक लागीं जाल्लें जिवीत, मागणेचें जिवीत जिवंक आमच्या ह्या जगांक आनी धर्मिकांक तुज्या कृपेन भर जेजू. जेजू मोगाळ तूं ये जेजू, मोगाळ तूं ये जेजू, जेजू तूं ये रावोंक जेजू तूं ये. बाबा भयणीनो, सरिल्ल्या भावार्थाचो दीस आमी आचरण करता. आमच्या देवादी जाल्ल्याचो उडास काडया. आमची कितल्या जाणांची आवय बापूय, आमची आ पडली माय मालगडी, आमच्या घरांतली
कितलीं जाणां तरणाटी अकालीक मरणाक सांपडून मरण पावल्या, कितलींशीं जाणां भुरगीं मरण पावल्या. आज आमी सगळ्यांचो उडास काडया. सरेल्या भावार्थ्यांच्या आमच्या कुटुंबांत एकल्या मरण पावल्याचो उडास काडया. त्या समयान जेजू कडेन तांकां तांचे बसत मागया. आज खंडीत जावन सर्गींच्या रासांत सोम्याचे गी आसात म्हूण आमी पात येता. पूण कोण ह्या संवसारांत खंयच्याय तांच्या पातकांक लागून आजुनी बाच्या वेच्या वाटेर आसात. तांच्या पातकांचे बोगसाने आनीकय मेळों गत्रेकतात. तांचे खातीर मागया. आज विशेष रितीन ह्या संदर्भाचेर भावा भयणीनो आमी मरण पावल्या आमच्या कुटुंबाच्या संद्या बसत मागता आसतना आमी देवा कडेन एक बोगसाने मागोवंक आसा. कोणी आमचे भितर आमच्या देवा दिन जाल्ल्या आवयक बापयक आमच्या आज्याक या आजेक ह्या मालगड्यांक आमी दुखयला. आमच्या मालगड्यांक आमी दुखयला. आवय बापयक दुखयला. ह्या देवान आमच्या भावा भयणी दुखयला. आनी ते दूख काडून घेवन ती मरण पावल्यांत. देवा कडेन बगसाने मागया. सोम्या आमकां बगस. आमी मरण पावले आमच्या भावा भयणीक दूख दिलां आमकां बगशी. आज हे दूख काडून घेवन ती गेल्यांत तांचे दूख आनीक आमच्या माथ्यार आसा. सोम्या आमकां बगशी. तो आमी मोग करीत जाय आसलो. हे बरें मोन मरता म्हणसर आमी बरें करून पळयता आसले जेजो. कितें जर तर मरण पावले आमच्या भावा भयणी ती आमी सूख केल्या. आमकां बगशी शास्त्रीक जिवीत तांकां लाभय आनी तुज्या राजांत घे म्हण जेजो ह्या संदर्भाचेर सक्कड आमच्या मरण पावल्या भाव भयणी सोंप आमी उडास काडून मागता जेजो. बोगो सोम्या पातकांची बोगो. बोगो सोम्या पातकांची बोगो. शासनाचो विशय दी तांकां ये सोम्या निरंतर प्रकार तांचेर फांकय समाधान ती विशय घेवन दित. भावा भयणीनो ह्या घडये आमच्यो गरजो आमी उडास काडया. हे घडी पोर आज थोडी हांगासर मागोवंक आयिल्लीं इराद तेसांव आसात. हर्षता म्हणल्यार चलयेक बेंगलोर एक काम मेळों. पोत्तोरचो एकलो भाव आमाल पिवणे बली जावन तो आसा बरो जावंक. मैरोन म्हणल्यार एका भुरग्यान एग्जामान पास जावचे खातीर एका भावान डिप्रेशनांतले आमाल पिवण्यांतले भायर येवचे खातीर गोंयांतल्या डॅन्सर म्हणल्यार एका तरणाट्याक काम मेळोवंक आनी भलायकी मेळोवंक आयसीयून तसो संदीप आनी बेगीन गूण जावंक पडबिद्रीचो आनी तेजे आनी एका भावाक तेका चायनीज बिजनेस आसा बऱ्या तरान तें जावंक आनी एकल्याची पोटान तो गूण जावचे खातीर एकल्याच्या घरा सोडून गेल्लीं भुरगीं पाटी येवंक आवय सांगता जिवंक एकल्याच्या घरांत हेरांतावन मेळच्या पिदिसपणांतावन सुटका मेळोवंक एकल्याच्या दोळ्याचें ऑपरेशन जाल्लें गूण जावंक आनी एका दोळ्याक कांयसर आपाय जायना जावंक एकल्याक सर्पसुत्त जालां गूण जावंक आनी एका चेरक्यान बरो जावंक एकल्याचे प्लास्टीक सर्जरी जाल्लो गाय गूण जावंक एकल्याच्या हाताची शीर ब्लॉक जाल्ली गूण जावंक एकल्याची शिरांची पिडा निरंतर आसा ती गूण जावंक एकल्याची थायरॉयड आनी पांयाचे कात्रे गूण जावंक एकल्याची एटोपीक एन्झिमा म्हणली पिडा गूण जावंक एकल्याक मैसूरच्या एकल्या भावाक एक्सिडेंट जावन तो सेंट जॉन्स हॉस्पिटलांत एडमीट जाला ब्रेन सर्जरी जाल्या तो मोतीर येवंक आनी बऱ्या तरान गूण जावंक आनी बरो जावंक तसो अंकल जोसेफ म्हणलो बरो जावंक आश्विन म्हणल्यार एका घरांत तरणाट्या घरा मस्त कश्ट आसात शिप्पार ताका बरें काम मेळून घरांतले कश्ट पयसरोवंक बाल अम्मा म्हणली एक चली मानसीक पिड्या उळख जाल्या एडमीट जाल्या बेगीन बरी जावंक जेरेमी एका बाबाक बेंगलोर ताच्या पुताक वायट संवय सोडूंक आनी तेन्ना बऱ्या तरान सेटल जावंक एक बरी सिरीक म्हणून काजार जावंक आनी जिवीत आनी गंभीर तरान घेवंक आनी वडिलांक गौरव दिवंक ताच्या कुटुंबांतले एका भयणीचो न्हवरो देवाधीन जाला तिका आपल्या भुरग्याक आटाप मस्त कश्ट जातात देवाचो आदार मेळोवंक आनी तो बरो जावं
केवीन म्हणल्यार एका तरणाट्याक बरें काम मेळोंक आनी जिवितांत भद्रती मेळोंक मुंबय रिचर्ड पिंटो म्हणलो एकलो भाव कोविड-19 पिडे वरवीं आस्पत्रेंत एडमीट जाला तो बरो जावंक मंगळूरतान एका भयणीन त्या संवंदरल्यान एकल्या आमल पिणेसून बरो जावंक एकल्याचें फ्लॅट सेल जावंक आनी रीण फारीक जावंक आनी तेच्या पतीन पिवणे सोडून काम बरें आनी काम करूंक प्रवीण म्हणल्यार एका भावाक पयल्या गांवांत काम मेळोंक पत्नीची भलायकी बरी जावंक समाधान मेळोंक गोंयच्या एका भावान आमाल पिवणेसून डिप्रेशनांतल्यान ताणें भायर येवंक हाचे सांगता आमी आदल्या आराधनांनी जायतीं त्या सामान दवरलीं जायत्यांक उपकार मेळ्ळा जायत्यांनी म्हजे लागीं येदोळसो फोन करता सांगला फादर तुमच्या मागण्यान आमकां मागलो उपकार मेळ्ळो आमचे बसत आराधना वेळार अर्गां दिया तांची सगळ्यांची कोणा सकट उपकार मेळ्ळ्यात त्या सोम्याक आमी अर्गां दिवया ह्याचे सांगता जायतीं आदल्या आराधनांनी कितलीं त्या समा मागणी आनी कितलीं राखतात सोम्या सोम्यान जेजून ताका आपणून दी आज आमी प्रत्येक रितीन आज आमी मागया बाबा भयणीनो आमच्या आद्य समा खातीर हरी एकल्याची आमची वैयक्तीक त्या समा कोण तुमी आतां ह्या आराधनांत बगयतात जेजू मुखार दवरा सोम्याचेर पातयेया पातयेन जेजू कडेन मागले कंडे जावन आमकां मेळटा ह्या आराधन जेजू आमकां आपडटा पवित्र देव आमकां मिजा ह्या प्रावधीक मेळ्या वंटान मनशाक आपडलेलो जेजू आमकां पिडेस्तांक आमकां अस्कत्यांक आमकां कश्टांत सांपडलेल्यांक पिडेन सांपडलेल्यांक मोती समाधानांतल्यान जेजू आपडटा त्या जेजूचेर विश्वास दवरया बाबा भयणीनो संत भक्ताची परब सगळ्या संत भक्ताची मजत मागया कोणा तुमकां साथ जाल्यार दिंबी घाला नातर बसा एक कडेन वर आमी सगळ्या संत भक्ता मारिपात जेजू कडेन मागया हरी एक संत भक्त आतां आमचे खातीर जेजू कडेन मागतात तांचे ससाय आमी मागया आनी ह्या घडये आमचे ते सामा इरादे सगळ्या संत भक्तां मारिपात ह्या संवसारांत देवाच्या हाजीरपणान जेल्ल्या मारिपात सोम्याच्या पांय तळे आमी भेटोवया आनी तांचो आदार मागया सोम्या काकोत कर क्रिस्ता काकोत कर सोम्या काकोत कर क्रिस्ता दयन आयकमका सर्गींच्या देवा बापा देवा पवित्र आत्म्या संदेश मात्रिंदा ते कास्तेवा भाग्यवती मोरये भाग्यवती देवाची माये भाग्यवती अहंकारीचे अहंकारी भाग्यवंत मिंगेले भाग्यवंत गब्रिएला भाग्यवंत रफाएला तुम्ही समेस्त भाग्यवंत बोडव्यान श्रेष्ठ बोडव्यानो तुम्ही समेस्त भाग्यवंत स्पिरिताच्या वर्गानो भाग्यवंत संभवतिस्ता भाग्यवंत जुजे भाग्यवंत पात्रियार्कोन प्रवादेनो भाग्यवंत पेद्रो भाग्यवंत पाउला भाग्यवंत आंद्रे भाग्यवंत जाकोबा भाग्यवंत जुवांव भाग्यवंत तोमासा भाग्यवंत जाकोबा भाग्यवंत फिलिपा भाग्यवंत बार्तोलोमेवा भाग्यवंत मातेवा भाग्यवंत सिमाव भाग्यवंत तद्देवा भाग्यवंत मातिया भाग्यवंत बार्नाबा भाग्यवंत लुका भाग्यवंत मार्का भाग्यवंत स्टेफाना भाग्यवंत लोरेसा भाग्यवंत विशंती भाग्यवंत सेबाबियान सेबेस्तांव भाग्यवंत जो आनी पाउला भाग्यवंत ग्रेगोरी भाग्यवंत आम्रोसा भाग्यवंत अगुस्तिनी भाग्यवंत जेरोमा भाग्यवंत मर्तिनी भाग्यवंत निकलांव भाग्यवंत अंतोनी भाग्यवंत बेनेडिक्ता भाग्यवंत बेर्नादा भाग्यवंत दुमिंगा भाग्यवंत फ्रांसिस्का भाग्यवंत मोरी मागदलेना भाग्यवंत आगाता भाग्यवंत लुसिया भाग्यवंत आग्नेसा भाग्यवंत सिसिलिया भाग्यवंत कात्रिना भाग्यवंत अनस्तसिया सर संत भक्तांनो आमचे बसत विनंती करा सोम्यान जेजो या संत भक्ता मारिपात सोम्यान जेजो या घडये तुझी पवित्र आशीर्वाद आनी करपा मागता हांव जेजो सोम्यान जेजो या सर संत भक्तांक तुज्या पवित्र कृपेन भरिल्ले
आज आमकां तुज्या कोरपेन बर तुजे मुखार आमी दवरल्यान जेजो ती मागणी स्वीकार कर तुम्ही म्हणया सोम्यान जेजो सोम्यान जेजो, तुझ्या संत भक्ता मारे पात तुझ्या संत भक्ता मारे तुझी पात, कृपा तुझी कृपा आमचेर होतो आमचेर होतो. सोम्यान जेजो सोम्यान तुझ्या जेजो, अमलेक रक्तान तुझ्या अमूल्य आज रक्तान आमकां अभिषेक कर आज आमकां आमचे अभिषेक कुटुंबा कर. अभिषेक कर आमचे कुटुंबा आमचे अभिषेक घरा कर. अभिषेक कर आमचे घरा आमचो अभिषेक कर. जागो अभिषेक कर आमचो जागो अभिषेक आमची कर. मागणी घर स्वीकार कर आमची मागणी स्वीकार आमच्या कर. सर दानीक अभिषेक कर आमच्या सरदारांनी आमच्या अभिषेक कर. सर आज या आराधना कुमो करत्यांक अभिषेक कर आमच्या सर आज या आराधना आराधनाक आमकां विशेष रितीन पुलां इत्यादी दान धन दिरवेन दितल्यांक अभिषेक कर सोम्या जेजू या आराधना सेवा दितल्या अभिषेक कर सोम्या जेजू या आराधनाक प्रत्येक भाग्य दितल्यांक अभिषेक कर सोम्या जेजू आज तुझे ते आपल्या गरज उबारतल्या सक्कर भावा भयणीक अभिषेक कर सोम्या जेजू या पेरगेंतल्या सर्व कुटुंबाक अभिषेक कर सोम्या जेजू सर ह्या सकाक अभिषेक कर सोम्या तुझ्या अमलेक रक्तान आमकां अभिषेक दे हर कांत तुका सोम्या जेजू होगळाप तुका सोम्या जेजू प्रेज द लॉर्ड हालेलुया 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 Hallelujah, praise the Lord, your power, your powerful, mighty Lord. Let your power forth to church, Jesus, and everyone. Touch with your healing touch, Lord. Touch everyone. Jesus, heal, Lord, your master in the word and the word. Jesus, touch me, my heart, Lord. Jesus, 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 Jesus. Jesus, your powerful saint, touch us. Everyone in the whole church, Jesus. Hallelujah. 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 Praise the Lord. Praise the Lord. भाऊ बहिणीनो सोम्याचा आशीर्वाद मागया आपल्या संत भक्ता मारे पात आज तो पवित्र स्पर्श आमकां सोम्यान दिला सक्कण आमी ताजो पवित्र आशीर्वाद घेवया सोम्याच्या कृपेन तर देवया प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. Sacramenta sastannaman करूया पूर्विल्या त्या रूपाबोधला नव्योरीती आधार्या सोलवून वेच्या अस्कत्रिशा भावार्थाचे बळदेव्या जशे बापा तशे स्तुता उल्हासाने स्तुती जा पदवी महिमा सस्ना सस्ना एका स्थळ्यान अर्सिता तुका दोगांच्या स्पिरितान समासमी नावार्ता आमेन. प्रार्थुया हे देवावीचे सक्रमेंत काल तुझ्या कष्टाचो उडास तुवें आमकां सोडलाय तुजे सडवण सफळ सदांच तुमचे तेमी बगी सरको तुज्या कोडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्टरांक आमी मान करूंक आमकां देन फावो कर जो जेतन राज करताय ससनाच्या ससना आमेन. तुम्ही समेत संत भक्तानो आमापासून विनंती करा तुम्ही समेत संत भक्तानो आमापासून विनंती करा